सुन्नतों का मैं चर्चा करूं रात दिन होता। प्यारा ॿारो, छा तव्हांखे बि सफ़र करणु पसंदि आहे? जीअं ॾाॾे ॾाॾी जे घर वञणु, पिकनिक ते वञणु या कंहिं ख़ूबसूरत जॻह जो सैर करणु। सफ़र मज़ेदार हूंदो आहे न। पर ॿारो, जॾहिं बि असां सफ़र ते वेंदा आहियूं त हिकु ख़ासि दुआ पढ़णु घुरिजे। ख़बर आहे छो? छो त हीअ दुआ असांजी हिफ़ाज़त कंदी आहे ऐं हादसनि खां असां बची पवंदा आहियूं। سبحان الذي سخر لنا هذا وما كنا له مقرنين وإنا إلى ربنا لمنقلبون। ॾिसो ॿारो, जॾहिं असां हीअ दुआ पढ़ंदा आहियूं, अल्लाह पाक असांजो सफ़र आसान बणाए छॾींदो आहे ऐं असांखे पंहिंजी हिफ़ाज़त में रखंदो आहे। रस्ते में काई मुश्किल बि अची वञे त फ़िक्र जी ॻाल्हि न आहे, छो त असां त अल्लाह पाक जी हिफ़ाज़त में हूंदा आहियूं, जेको हमेशह असांजी मदद कंदो आहे। त ॿारो, यादि रखो, आइंदा जॾहिं बि सफ़र कयो, सफ़र जी दुआ पढ़णु न विसारिजो, छो त दुआ असांखे अल्लाह पाक जी वेझो कंदी आहे ऐं असांजो सफ़र महफ़ूज़ ऐं आसान बणाए छॾींदी आहे। सल्लू अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।